गुलन जा हार खणी वनी ने मेहरुआ के पाराए अचे मुखे शॉपिंग करणी 1 लाख रुपयो घुरियो मास छो जो सोनारे वट मुखे मुंडी पसंद आई पर न मना करे छनी हा तो मुंडी वठी अचे न इन में केड़ी वडी गाल है तुंजी भेण मुखे दिनाई न ठप जवाब दिनई साला जमीनुन ते कमाई तू नी रात मेहनत करी तू आई वरी मिल्कियत ते कब्जो इने ममड़ीअ जो सब्र कर बानू मां मां सफा सब्र कोने कंदस रोज रोज ये सब्र कर तो मां छा कया घणिया पिस्तौल घणिया अज मुखे गोली हणी पूरो कर या पानी भेण के पूरो कर मां हाणे उन सा हिन हिक छत जे हेठा सफा भी नथी रही सका सफा भी तकड़ न कर मुंजी ड्रेल मां वरियाम के मोकलियो आ शहर तो वनी जांच करे अचे तो वाकई एड़ी वसियत मेहर लिखी बाए या न मां तकड़ कंदस छो न कया जेकड़े या मोहम्मद तोखा नथी मरे न त मां ती ने के गोली हणी मारिया भले सॼी जिंदगी मां जेल में गुजारिया मुखे परवाह ना है मां तो के साफ बुधाई थी छडिया मां इहा गुलामी वाली जिंदगी वधिक नथी गुजारे सका बस तकड़ कम शैतान जो होंदो आ बानू भला एतरो वक्त भी तो गुजरी वियो आ न बाकी चंद डी हैं वो भी गुजरी विंदा हा सालार मां तकड़ कंदम उठ इन मल मेरुआ के गोली हण खबर नाहे तो या ट्रस्ट वारी गाल सच्ची आ जा न जिकने वाकई मेरुआ कोर्ट में यो लिखी दिनो आ वसियत करे वई आ तो उन जे मरण खां पोइ सॼी मिल्कियत ट्रस्ट में हली वञे तो पोइ असां बर्बाद थी वेंदासीं कख बि न रहंदो असां वटि इहा ॻाल्हि मुंहिंजी सम्झे छो नथी सालार जेकॾहिं इहा ममड़ी हिन घर में रही न त मां बर्बाद थी वेंदसि ऐं बस मां तोसां नाराज़ भी थी वेंदसि मां वञां करे छा नाराज़ थी ये नाराज़ थी मैं ना का हाली कोन थो चाचो मलूक आऊं तो सां गॾु रहंदासीं न घर में बस न इन घर में सुल्तान सच तो चवी न मुझे पुट थी वेंदे न हे मुंहिंजा रब तुझा किरोड़े बार एहसान आई तू बख्शण वारो आई सुल्तान मुखे माफ करे छॾियो सुल्तान आइंदा कॾहिं भी ये कान कंदस सचमुच हिते रहंदे न तुझो घर आ अदा मलूक के वठी अच उन्हें जो घर आ इते रहो मूंसां गॾु मुखे खुशी थींदी और पचाई दींदी सां गॾिजी मानी खाईंदासीं सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।